ए मुर्दे मामा लंगड़ा तो होते होते हो गई मुर्दे प्रधान जीवा के साला अगर 5 किलो भेटा जी अभी के सीजन में तो एकदम जियरा एकदम लहलहा के हरियर हो जी। का हो चेन्नई सुपर किंग आईपीएल में तो तोर टीम के काम गिर गई। हमर टीम के काम गिर गइल बा ओकरा से पहले 5 कप उठा लेले बारुआ आपन सोची अब की आरसीबी जीतते फाइनल आरसीबी के बा ए हो दूर के ढोल सुहावन लागेले मरला सर श्रेयस अय्यर बा लोग कहत रहे कि एमआई जीती रोहित शर्मा बाड़े हई बाड़े ओही तरह कूटिंग करो के। अरे मर देता तू लइकन फइकन के टीम के बात बतिया रहल बड़ा मर देता नहीं किंग के सोजा मर देता विराट कोहली के सोजा के टिकेला आरसीबी के सोजा कोनो टीम मैं टीम फीका पड़ जाले मर देता ए मर देता बेंगलुरु में एगो किंग बड़े किंग कोहली आ पंजाब किंग ही है माने पूरा टीम में किंग ही है तो भी बुझते रही का सुनो ढेर बतियाई ना अगर तहार बेंगलुरु जीत जाई माने विराट कोहली के टीम जीत जाई तो हमरा आम पे से तू 5 किलो आम तुरली हो ठीक आ यदि पंजाब जीतल तो तहार हम बगीचा चल के छोड़ दे पक्का पक्का डील डन डन चलो मैच के बाद मिल जाई मैच के बाद मिल जाई जीत गया भाई जीत गया आरसीबी मेरा जीत गया बबू याद बानो अभी मजा आएगा ना भिड़ो अम्मा बतावा जाई लंगड़ा पर से 5 किलो तूर ला बढ़िया आम एकदम मीठ लागेला एकरा पर से हई है एकदम लंगड़ा है तू जाए दो उदास ना होखल जाला ई तो फाइनले रहला कि आरसीबी जीती जा एबरा तोहरो फाइनल बा चले लुडहरिया पे नदी बीच नैया हिलोर ए हिलोर मारे हिलोर मारे करत रह ओने तार बगीचा में डाका पड़ गई के को इतना हिम्मत हो गइलो कि हमारा बगीचा में डाका डाल दी। हां हिम्मत देखत रह कल राती खान के विराट कोहली के टीम आरसीबी जीतल बिया तो वही के खुशी में अपना गांव के अनुपा बा तारा लंगड़ा आम के पेड़ पे चढ़ के मार झोर रहल बा होते होते भोर गांव में आरसीबी के जीतला के खुशी में उ आम बाटी खियाई अनुभव हां ओ बे उनका काम जरूर बताओ तनी बताओ हे प्रभु मजा आई पी बगिया हम लोग को तो बड़ी बड़ी रूप तुराई है बे रुक मारब की तरफ पिठा से लाल हो जाई केकरा से पूछ के चढ़त रे पर उधरिया से उधरिया ओकर नु बगैचा हो ओकर बगैचा हो खत्म ओकर बाप लोग बन के दादा लोग बड़न ई हमार बगैचा हो तोहार बगैचा हो हमार हो हमार ए भाई उधरिया हमके फंसा दियलस का आरसीबी